मैं हर्ष का सगा भाई बोलूं, विक्की, मैं जो हम दोनों सगे भाई, कोई दिक्कत ना, हर्ष तै बता दी, मेरे तै बता दी, एक ही बात है। अच्छा। मन्नै बताई थी, उस दिन आपने बताया ना, बताई थी मन्नै। हाँ, बेटा, मेरे तो बेटा वो इसी घड़ी का होया था बेटा, बस इतना ना बात। कोई दिक्कत ना है आंटी जी, हम आपके साथ है, कोई भी दिक्कत है तो फोन मार दियो, कोई भी दिक्कत वाली बात ना है। बेटा, घर में ये काढे थे हम, एक बार समझ में पहले फूंक दिया था, ना तो हमें सागी बुआ की बेटी ने लेके बैठाओ था घर में। वा बुआ भी इसकी, रानी नाम थी उसकी बुआ, वा भी इतनी बदमाश है। और इसकी बहू भी बेटा इसी बदमाश, घर में है ना, 1.5 महीने भी कोनी रही बेटा। और मैं तो इसी कढवा दी। और जिंदी मेरा छोरी बेटा, मेरे तो पायां में भी चप्पल कोनी थी, उसके बाप का पां तोड़ दिया था। आंटी जी, इसी कोई भी बात हो ना, कोई भी दिक्कत हो, तक आप एक बार फोन मार, कोई भी दिक्कत हो ना, मतलब कोई भी बात हो ऐसी, तो एक बार आप फोन मार दियो इसी नंबर पर। तो टेम जा लिया बेटा, मैं तो अपना किते पड़ी हूँ, मैं कोनी पड़्या करूँ सुबह में कभी भी। आंटी जी, आगे मतलब वही बात है, आगे भी कोई परेशानी हो, आगे भी कोई परेशानी हो, कोई दिक्कत हो तो आंटी जी, इसी नंबर पर फोन कर दियो आप। तो है ना, नू किसी की बाहण बेटी नै गाली दे ना, जितने दुखाओ है, और फिर कहनी तो भाई इसकी बाहण नै भी कोई कहेगा, देख, मैं भी बुरा कोनी मानती। ना, वो किसी की बाहण बेटी, आप क्यों दिक्कत ले रहे हो? किसी की बाहण बेटी नै, किसी की बाहण बेटी नै गाली देगा, वो जिसकी बाहण बेटी नै गाली देगा है, वो आपकी देख लेंगे, आप क्यों दिक्कत ले रही हो? टेंशन ले रही हो? मन्नै तो नू दुखाओ है, मखा आपकी तो ले मार पीट के काढ दी थी, देश नै भी सिद्धा लाग रहा, बेटा तू इसी घड़ी का आया था, मैं तो नू कहूँ, बेटा तू किते रोड पे सीख जाइए। बेटा के भाई मेरा दुश्मन है बेटा, मैं तो इसी घर तै काढी थी, भरे घर में तै मेरे पायां में चप्पल कोनी थी। ना, आप या बात कहो ना, उसने मतलब वो औरां की बाहण बेटियां नै गाल देगा, वो उसकी नै देंगे। सारे एक जिसे थोड़ी हो आंटी, किसी बात करो हो। सब नै बेरा, माँ बाहण बेटी सबकी एक जिसी हो यार। तो छोरी तो कमाओ सै, और बेटा अपना काम चलाओ बस। कोई दिक्कत वाली बात ना आंटी, हम आपके साथ आंटी जी, कोई दिक्कत वाली बात ना है। वो तो बात ठीक है बेटा, मैं तो बताऊँ, पर मन्नै ये दिक्कत है, मन्नै तो भाई वो उल्टा करके भी टंगवा लिया था, मैं तो झूठ नहीं बोलूँ, मन्नै बेदखल भी करा दिया था उसकी रांड भी और वो भी। बेटा मैं झूठ कोनी बोलूँ, मैं श्याम बाबा की नगरी में, मैं झूठ कोनी बोलूँ। हाँ, मन्नै तो बेटा वो बेदखल भी करा दिया था उसकी रांड के, दो मार के चरित्रहीन दोनों है के दोनों। इब नू भाई घर में के देखी था अगर। हाँ? ना, सही बात है। हाँ, बेटा, मैं देख के दुख भरी कहानी सी है ना, तो कोई आसपास के गामां में, गुआंढां में कितने भी कोनी हुई थी किसी ने मेरे गेली करी, है ना। मेरे पीहर में जमीन घणी थी, वो खूब कुट्या करदा, आखै ना, या रांड मर जाएगी, मन्नै तो रांड बिना बोले ही कोनी वो। मैं तो भाई वा उनकी जमीन भी उतरवा आई। मखा किसे टेम मन्नै आके मार जाएगी, किते नहीं किते, बस वा जमीन इसने खा जाएगी। फिर ये वो बेटा घर का ढूंढ उसने बेच दिया, खेत उसने बेच दिया। मन्नै तो सिर्फ पानी गेर गेर के ना, जेड़ा के को दे दी, फिकर करके करया था। और छोटी में भी कोनी, जमा नंगड़ है बेटा, जमा नंगड़ ते भी नंगड़। बेरा है, बेरा है आंटी जी, हमने बेरा है, जो वा बात है, सही, वा सही आदमी हो, सही वो हो, तो किसी माँ बाहण बेटी नै गाली ना दे, जो सही आदमी हो। अरे, तो ठीक है, इज्जत वाला हो तो भाई गाली कोन दे। हाँ। मन्नै तो भाई बात सुन गई ना, जिद वो बुलाया भी कोनी, किसे ने कह दी थी, वो बोल्या, "अब तो मेरी जरूरत पड़ेगी।" मखा बेटा जरूरत पड़ेगी, तेरे पाँव पकड़ लूंगी मैं। बेरा के बात आंटी जी? हाँ। जो कई बार हर्ष भाई ने वीडियो में, ये वीडियो बना के गेरी है, बताई है कि वो अपनी माँ बाहण का भी कोनी, अपनी माँ का भी जो करवाए बस लठ लुठ मारा है, तो हर्ष भाई ने की वीडियो डाली है। ये इस वीडियो जो कर वो देख के वो के अंदर तो जरूर सुनेगा। हाँ। और वो सुनेगा, तो उसके बाद यदि आपने फिर भी कोई भी दिक्कत हो ना, आप तो कुछ कहो है, कुछ भी बात हो तो आप फोन मार दियो। हाँ, नो है मेरा तो क्यों नाम लियो, और वो अगर नु तेरा लुगाई रही, नु ज्योति नाम की, तू तेरा घर के ना खड़े बाजित गया था जी, तू सागी बाण, बुआ की बेटी ने लेके बिठाओ था घर में, सागी बुआ की बेटी तो बाणे हो है, दीदी यो इतना गिरे उड़ा ना, तो दूसरे नाते सोचा बेटा यो। ना, ठीक है, हाँ। दीदी, हाँ, रानी नाम से भाई उसकी बुआ का भला वीडियो बना के भेज दिए बेटा, मैं सुन लूंगी जरूर, मेरा आस पड़ोस में जरूर बता दे हैं। मैं तो इतनी बेटा इसका इतनी परेशान हूँ, बेटा, श्याम बाबू मेरे एक बेटी रे जमाई, उसकी सुख आऊं मत नु कहूं बेटा, रोड पर ये तो कदे ना कदे। माँ, कोई इसी ना सोचा रे आंटी जी नु, सब वही बात से बुरा करे। ना, गाना गंदा भाई, मार तो सुनो भी नहीं। हाँ, मानो। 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 मैं नु बोल्या, छोरी तक तेरे इतने कुत्ते लगा दूंगा। तू है ना, तने कोई और भी कोनी बोल्या। बाकी भाण तो जी और नु कह दे है। इससे गंदा कोई हो सके। ना, सही बात है आंटी जी, वही बात है, आपने की वो करनी है, वो बददुआ देनी है, अगला करा अपनी इज्जत खोई, अपना वो करा है, अगला अपना खोगा। माँ बाण की नजर में अपनी इज्जत खोई है उसने। थारा के बिगड़ा है? हाँ, हाँ, भाई। आपका के बिगड़ा? 14 नवंबर में लिकड़ी थी मैं, मन्ने आज लग बेटा, आराम तो 14 साल में चला जाता, मैं रोज कोन जाऊंगा। ना, आप, वही बात है, आपका के बिगड़ा? खोया अगले ने अपना खोया, माँ बाण की नजर में इज्जत गई है। मेरे की कमाई थोड़ी बेटा, घर जमीन उसने खोस ली, तूने खोस ली, मैं तेरा पे उसने खोस ली है। हाँ? 300। हाँ? 300? कितना? 20 साल की मेरी बात कर थी। मगर 30 रुपये, 20 रुपये, मैंने कितनी करिया, कितनी करिया करके ना अपनी इज्जत तो रखी। अरे, एक दो दिए रे ठा के। हेलो। हाँ भैया। कोई दिक्कत वाली बात ना आंटी जी, हम भी आपकी बेटी है जी से, कोई भी परेशानी हो, कोई भी बात हो, आप एक बार इसी नंबर पर फोन कर दियो, आप नंबर है यो, मैं आपका सेव कर लूंगा नंबर इस, आप। कर लिए भाई, वो इतना गंदा है, इतना गंदा, कोई देश जाना नहीं गंदा कोई। ना, कोई बात ना आंटी जी, कोई भी दिक्कत हो, कोई भी बात हो, ऐसी दिक्कत आवे, तो आपका यो आड़े घर पड़ा सोनीपत में, कोई दिक्कत हो, ते उन्होंने बोला, "तेरा भाई।" मैं कहा, "बेटा, मैंने तो पहले कॉल कर दी थी, मेरा को पास छुट्टी नहीं दी कोनी।" और मैं गेट पे काट दे, तो हम निकल रहे था। मैं आज उसकी पता तो के बोला, फेसबुक पर नु कहो, वो कोई और भाई उसने कह दी, तेरी बाण, प्रेमसी फला तो है। और तो के बीए फाइनल के रहा, किस तरह, किस तरह मना करवाई, हम ना गांव में किसी को लुके, हम राजपूत होने का नाते नु कह दिए, तेरी माँ तो मुझे तुम्हारा कर रही थी, तेरी बाण नु कहूं लग दुखे जान छुपाई थी, 1.5 महीना लुके रहे हम इसकी मारी। सिर्फ यो नु अगला मर जाएगी ना, तो मेरे पीहर में जमीन थी बेटा, मेरा नाम सुना जाए इतना। हाँ, सुना है आंटी जी, कोई दिक्कत वाली बात नहीं। भी आप ये गंदे बोले तो वो ठीक थोड़ी हो जा, इसी बात से वो जिसा उसने करा वो अपना खो होगा आंटी जी। बस हम तो यह बात कहा है, आपने कोई भी दिक्कत हो ना, कोई भी बात हो तो फोन मार दियो। बस ना, मैं तो ये दिक्कत है भाई, आंख बेटा भले कोनी करे किसी की बाण, बेटियां ना बुरा बोल लगा ना, माँ बाण को ना जो किस के रह जाएंगी, ये तो इसका नशा में तो माँ जाएगा। ना, ठीक। पिया की पिया ही गई, भाई, मन तो पासे दिन रोटी को नहीं खाई, उस बात की पड़ोगी। ना कोई दिक्कत, मैं बता दी सारी बात भाई। ना कोई दिक्कत वाली बात नहीं, हाँ। आंटी जी, मैं हर्ष भाई का बात करवा दूंगा, मैं कह दूंगा कि योगेंद्र की मम्मी का, मैं हर्ष भाई तक बोल दूंगा कि योगेंद्र की मम्मी का फोन आया था। मेरी कसम जी, मैं तो सुना, आपका कोई नहीं, मैं तो बेटा वो मर गया था ना, तो मैं तो दाग भी कोन जाऊँ। ना, मेरा कोई मतलब बात हो, बेटा, बेटा, कैसी बात हो ये जी? मैंने तो भाई कसम खा ली थी उसका, उस गांव में जाने की कसम ही खा ली थी हम तो। ना जी, कोई ऐसी बात नहीं। इतना सस्ता है भाई वो, इतना निकम्मा, हर कमी उसमें है, जो नहीं होया ना दुनिया में। पता क्या बात है? कमी उसमें है। पता क्या बात है आंटी जी? हेलो। हाँ भैया। मतलब हमारे, जो कर हमारे साथ ये थोड़ी राजपूतों का ही भाईचारा है, सारी कास्टों का भाईचारा है। ये नहीं कि हर एक कास्ट को, मतलब हर एक जाति के आदमी ने दूसरे जाति के आदमी का काम जरूर पड़ा है। बढ़िया करो भैया, काम बढ़िया मिला दिया, और इसीलिए तो काम छोड़ दिया। हाँ, मुंह कोने लिकड़ी मैं, उड़न धक्के मार के काटे होती, मैं बड़ी कोने, उस काम में तो खाऊं, जो कती माँ तो मांग के खा, तो ले देगी, कती माँ तो मांग के खा। हाँ, आंटी जी, आपकी बात है। नंबर है ना, तो असली राजपूत छत्री माँ तो रोटी दी के तंत्री मार का लेके कन्यादान, या तो बात बोला है, देगी तू। आंटी जी, माँ, हमने सारा बेरा है, जितना तू बढ़िया हो उतना। आंटी जी, मैं आपकी बात जरूर करवाऊंगा, हर्ष भाई तो सुबह करवा दूंगा, पति पक्का। हाँ, और वो बता दी उसने, नुका तो उसकी लुगाई का नाम तो है ज्योति, नुका तू बॉन्ड में जा रखा है, पाली का नुका, बुल्ली पाली है, नुका तू बॉन्ड में जा रखा है, नुका। ठीक है। हाँ। और छोरी है उसको दो, और एक छोरा है भाई, म्हारा नाम बात किन्ने कोनी बेटा दे। हाँ, ठीक है जी, मैं आपकी बात करवा दूंगा जी, सुबह बात करवा दूंगा। उस पर अभी ये है थोड़े है, उसने ढूंढ ढांड सब्जी में बेच दिया बेटा, खेत खात सब कुछ बेच दिया, सब सब्जी में। ठीक है आंटी जी, मैं आपकी सुबह बात करवा दूंगा भाई से, आप उससे बात कर लेना। हाँ, ठीक है भाई। ठीक। बताए दिए भाई। क्या होगा जी? बहुत ही ज्यादा। मतलब वो फेसबुक पर इस तरह वो बात कर रहे हैं ना, वो केंद्र राणा का नाम जो कोनी के? हाँ जी। वो तो उसके जन्म तो मन्ने ही दिया था भाई, मैं हूँ पापण की थी। अच्छा जी। हाँ, तो इसी घड़ी का पैदा होया था बेटा, वो तो मटिल्ला ही हो गया घर का हमारा तो। ना जी, पता क्या बात है जी? हैं? हेलो। हाँ भैया। आप तो भाई बात हमारे से बड़ी उम्र की है, बात यह है जी, जो करे कोई डांट, आप तो मेरी बात सुनो जी, आप तो हमारी माँ के समान ही हो, आप तो हमारी माँ के समान ही हो जी। माँ वर्गी हूँ बेटा, मैं थारी तो माँ हूँ और उसकी तो मैं दुश्मन नहीं हूँ बेटा, देख के बताऊँ बात। ना जी, ऐसी कोई बात नहीं। सुन भाई, उसने अर म्हारा तो इतने दूर के नाते हो रहे हैं, इतने दूर के नाते हो रहे हैं। अब मन्ने तो पालूहास गाम की गली कोनी देखी, आज 7 साल हो गए। मैं तो बेटा उसकी लुगाई तर उस तो परेशान होगी, एक बेबे है। लेकिन मैं तो इन्हीं लिकड़ गई थी, बावड़ की कोनी आ गई। कि वो है बात है भाई, म्हारी पहली बाण की माटी तो आके भाई मेरी थी तो वा थारी मर्जी की बात। ना जी, हमारे कोई ना था, हम किसी, वही बात है, हमारे खातर तो सारे सबकी माँ बाण है, वही बात, हमारे भी माँ बाण है, सबका माँ बाण है, ना तो किसी माँ बाण के ऊपर कुछ हाँ, वो तो मैंने सुनी थी भाई, अब माँ बाण ने तो के कुछ करे है, वो तो मैंने सुनी।